ड्रामा सीरियल दुलाब जी नई अपडेट ऐं नेक्स्ट एपिसोड जी पूरी मालूमात हिन नंढड़े वीडियो में हलूं था। अॼु जी अपडेट जी तरफ़ जेका अॼु नेक्स्ट एपिसोड जी अपडेट आहे दोस्तों बहितरीन ऐं दिलचस्प थियण वारी आहे। अचण वारा जेका हाणे दुलाब जा ड्रामे जा एपिसोड आहिनि उन्हनि में दोस्तों हिकिड़ी शइ तव्हांखे ज़रूरु ज़हन में ईंदी ऐं तव्हां घणो ख़्यालु कंदो त सोढल ॾिसजो हाणे आहिस्ता आहिस्ता जेको पंहिंजो हू चालू खेॾी रहियो आहे ज़रूरु हिकु ॾींहुं यादि कजो इहो सोडल जे लाइ वॾा मसइला पैदा थींदा। ऐं होॾां जेको आहे मां ॿुधाईंदो हलां त मंसूर ख़ान खे जेल में जेको ॾेखारियो बि वञे पियो जेको लगातार तव्हां सोचे रहिया हूंदो त कहिड़ी त क़िस्त में ॿाहिरि ईंदो दोस्तों कुझु क़िस्तनि ताईं हिते हूंदो तमामु जल्द हाणे ॿाहिरि अचण वारो आहे मंसूर ख़ान खे इन करे जेल में घणो ॾेखारियो वियो त सचे ऐं जेको आहे ऐं सचे माण्हू जी का मतिलबु वैल्यू न आहे उन्हनि खे ईअं जेलनि में दॿायो वेंदो आहे इन जे करे मंसूर ख़ान खे अहिड़ो किरदारु ॾेखारियो वियो आहे जंहिंखे मकर फ़रेब हूंदो आहे उहो शाहनवाज़ ख़ान जहिड़ा गुनाहगार ॿाहिरि हूंदा आहिनि ऐं होॾां रहज़न ऐं मुराद वारनि खे असलियत जी ख़बर ई कोन आहे त असां सां गेम केरु खेॾे रहियो आहे। तमामु जल्द उन्हनि खे बि ख़बर इन शइ जी पइजी वेंदी ऐं इहे मकर फ़रेब शाहनवाज़ ख़ान जा उन जे कंध में फिरी गिरी पवंदा। दोस्तों असांखे ॾींदा इजाज़त मिलंदासीं तव्हां सां ॿी वीडियो में जे वैसे वीडियो तव्हां असीं ताईं ॾिठो आहे अपडेट अॼु ड्रामो रिव्यू कयोसीं दुलाब इन जी नेक्स्ट एपिसोड जी सॼी मालूमात तव्हांखे ॾिनीसीं जे सुठी लॻी त असांजे हिन यूट्यूब चैनल शाहिद खोसो विला खे सब्सक्राइब लाइक शेयर ज़रूरु कंदा ऐं बेल आइकन खे आल ते कंदा। अल्लाह हाफ़िज़।